जी नाज़रीन, हिन वक़्तु असां मौजूदु आहियूं नसीराबाद जी मालपड़ीअ ते, जेका मालपड़ी मुसलसल टाउन कमेटी नसीराबाद जे इंतज़ाम हेठि हलंदी, जेका अॼु हिन सूमर खां, अॼु वारे सूमर खां हीअ मार्केट कमेटी नसीराबाद जे हवाले कई वई आहे, उन जे इंतज़ाम हेठि हली रही आहे। ऐं हिन जो जेको गुज़िरियल साल टाउन कमेटीअ ठीको कयो हो 1 करोड़ 30 लख जो कयो हो, ऐं हिन दफ़े जेका हुन जी बिड ठाही वई हुई उहा ठाही वई 1 करोड़ 70 लख जी। पर हिन दफ़े उनजो ठीको न थियो आहे ऐं मार्केट कमेटी जे हवाले हीअ टाउन मालपड़ी कई वई आहे। हाणे जेका आमदनी थींदी उहा मार्केट कमेटी खणंदी, जॾहिं त अॻु में उहा आमदनी टाउन कमेटी खणंदी ऐं उहो पैसो शहर ते ख़र्चु थींदो। रायत नथा कनि, छा था कनि? रायत नथा कनि। जीअं रशीद हूंदो 1000 हेॾो लिखाई 1000 हेॾो, इन्हनि खे तव्हां महिरबानी कजो। रशीद जे खपाईंदा पोइ रशीद ॾींदा आहिनि। 1000 होॾो 1000 हेॾो आहे। इहो 200 300 हूंदो आहे, 500 बि हूंदो आहे। कोट 200 रुपया थी हले, लाड़काणे बि 200 रुपया आहे, जाथे काथे 200 रुपया आहे। हिते 2000 रुपया ढोर ते आहे। एॾी महांगाई आहे। न ॾींदासीं त ढोर खसे ईंदा हथनि मां, किराया भाड़ा काॾे ईंदासीं। 600 रुपया, वरी 700 रुपया, वरी 800 रुपया, वरी हाणे 1000 ते वञी पहुता आहियूं। ग़रीब माण्हू काॾों ढोर वठे, काॾों चारे, काॾों पूरत करे। पैसा न लिखाईंदा सर, 1000 रुपया वठंदा आहिनि पहिरियों ते, ख़ाली रसीद पने ते, माना ख़ाली सही करे छॾींदा आहिनि उनजे करे। भाई मक़सदु इहो आहे त ज़ुल्म आहे। जिते आयो पर्ची आहे, ख़ाली माना टैक्स आहे, माना जीअं माण्हू ते टैक्स हूंदो आहे उहो टैक्स आहे। तेज़ आहे ॾाढी, ईद खां वधीक तेज़ आहे। हाणे बि तेज़ आहे, कटू माल खे छिका न, कटू माल कोन्हे न। हा घटि आहे न। 10,000 फी ढोर ते महांगाई आहे, ख़रीदारी खां चढ़ियल आहे। बसि अलाह ख़ैर करे, महांगाई वधी वई, चोट चढ़ी वई, छा कजे, ग़रीब माण्हू काॾे वञे। असल में आहे त खपे घटि थो माल, जंहिंमहिल ख़रीद कयूं था वॾा जबल जेॾा मुल आहिनि, खपाईंदा मुल मिले कोन थो। फीस 1000 रुपया आहे, हेॾां 1000 रुपया वठंदड़, 1000 ॾींदड़, रसीद न आहे। असां अञा खपाई पिया, खती कोन्हे। इन लाइ ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त हुकूमत हिन तरफ़ ध्यानु ॾिए, महांगाईअ ते ज़ाब्तो आणे, जेका इज़ाफ़ी टैक्स वरिती थी वञे उहा हिननि तां ख़तमु कराई वञे। कैमरामैन सजाद कलोड़ो सां गॾु अल्लाह बख्श कुरैशी, सिंध TV न्यूज़, नसीराबाद।